जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके एक नया व्लॉग में। संगवारी हो, कैसे आप सब बने बने हो नी? आशा करत हूँ सब बने हो, स्वस्थ मस्त, हम सब स्वस्थ मस्त हैं। तो संगवारी हो, आज मैं देखो इतना तैयार हो, काबर कि आज हमारे घर में कुछ फंक्शन है, कार्यक्रम है। चेष्टा भी तैयार है, मैं चेष्टा आएगा। तो चलो बने रहो आज के व्लॉग में। ए, बैग वाली। संगवारी हो, अभी हमार घर ह माहौल ह दिखिस हे छट्ठी वाला घर कस। देखो कैसे सगा सब बुआ दीदी मन। हाँ संगवारी हो, ये दे छट्ठी के नेंग ला अभी ये मन देवा सब कोई है बाद में। कहाँ है वैदिक, कहाँ है? तो वैदिक ला पाले नहीं। एक करा किसी हटो न, थोड़ा देख मोर कले थोड़ा है। ले हाँ, तिही सा गे हस, पता नहीं, मोला याद नहीं है। चलत हे वीडियो। हाँ। यहाँ दे, यहाँ दे, हाथ पा है। यहाँ दे, यहाँ दे, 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 दे। पाक बैठ जाओ। वैदिक। ऐसे हो देख कर नहीं, फिर दिखी। चिकू, चिकू। बाबू, बाबू, हैप्पी बर्थडे बाबू। आज वैदिक का बर्थडे है, बर्थडे बॉय है वैदिक। आ मोर पास आ बेटा। सबके वार्ता लाते संगवारी, अब सब खाना खाए बर जाही। तो ध्यान दे इसको। चलो संगवारी हो, अभी सब कोई खाना पीना चलत हे। अरे। चेष्टा, then chocolate देना हो। हैं? दे चॉकलेट दे। तो दीदी घलोक आगे संगवारी हो, सब सगा मन आगे। अब लगभग लगभग उतना पर कोनो नहीं आ रही था, सुना सुना आ गई ना। संगवारी हो, मैं अब्बड़ टाइम के ऊपर वीडियो बनाए कहा था मैं, हैं? कौन गांव के? सारा गांव के हो? कौन गांव के हरे माँ? अच्छा। छट्ठी के तैयारी चलत हे। छट्ठी के का? ये दलदल सिंह के बेटी माई, बहू है, तेन हा इहे आ है ना, खाना बनाए। बड़ा डाला। बड़ा करेला हरे का? सब बन गए। चलो, चना आलू बनिए भी बने नहीं है। संगवारी हो, तो हमन ह घर गए रहेन तैयार होबर, है ना? और तैयार हो फिर से जाब, अब समधी वमधी भेंट घलो होगे होही लागत, है नी? तो चलो, आप मन बने रहू। हम पीछे बैकग्राउंड ब्लर ब्लर आज सेटिंग कराए लगी कैमरा की। वार्तालाप चलत हे। कोन कोन बैठे हे, देखा थे यहाँ कोन है कहिके। देखा थे कोन कोन बैठे हे कहिके। अउ तो सब बुआ पार्टी मन बैठे। आई, बैठ गे का यार? धराए बर बैठ गे। चलो ना, तो ओकर जाबो यार। नहीं जाओ यार, चलो ना, ओकर जाबो। छवि कहाँ चल दिस हे? लाइक, I, पानी कहाँ चल दिस हे? दे ना वो पानी, दे ना। हमार हीरोइन देखो, मोर हीरोइन बेटी ला। छवि! चलो संगवारी हो, धराए के नेंग चालू हो गे, देखबो। संगवारी हो, तो चलो, एदे बैठ गे, छट्ठी के नेंग अभी चालू होने वाला है, है ना। स्टेज में बैठे हे देवर देवरानी, अउ छोटा सा बाबू, वैदिक बाबू हा। तो बुआ मन आजू बाजू खड़े हेबे, है ना, ढेड़िन सुवासिन वाला काम करही अभी। तो ये सबसे पहले आहे लइका के नानी, एक ग्रे कलर के पहिने, अउ ओकर, एदे ओकर मामी हा पायल पहिनात हेबे, अउ ओकर मामा ओदे खड़े हे, अउ ओकर छोटे से बहिनी भी हे अउ गोदी में हेबे। अउ वैदिक ला देखो कइसे मस्त बैठे चुपचाप। अभी चुपचाप बैठे, थोड़ा देर बाद पता नहीं एकर कइसे हो जही करे, रोई गवई चालू हो जही, इसे हरे लइका मन के वइसने हे नहीं हो जाथे। तो ओकर मामी ह पायल वायल पहिनिस हे, ओकर प्रणाम करिस हे दे। अउ गाना चलत रहिस संगवारी हो डीजे में, काने के बाली मा, होठ के लाली मा, त मोला आवाज डाले ल पड़त हे अपन एदे, है ना। तो आप मन थोड़ा एडजस्ट कर लूहू, गाना से थोड़ा दिक्कत हो जाथे, एकर वजह से गाना के बदला मोरे आवाज ला डाल दे हव। अउ एकरा सब बुआ मन खड़े हे, अउ ये बुआ मन ह, अउ एक झन बुआ ला बुलावत हे, "आना, आना," इसे कहिके। अउ ये देखो तुलमुला हे, देख, रेंगे के लइक हो गे ना, मतलब अभी रेंगे नहीं सीखे प्रॉपर, मड़ियाथे, तो बहुत मस्ती करत रहिस हे, चुपचाप बैठे नहीं रहिस हे। तो अभी सब झन एक एक करके धराही, अउ उही नेंग जात हे। अभी करा देवरानी के ओकर दादी हरे ह शायद ना, ओला ला के बैठाइस हे, मतलब है ना, मिलवाइस हेबे ओकर नतनी से, अउ ओकर ये वैसे नाती के बेटा है ना, तो परनाती हो गे ऐसा है ना। तो चलो संगवारी हो, बने रहो। आगे हमर बुआ ह जेला बुलावत रहिस हे, तेकर फोटो सेशन चलत हे। ओकर बाद ये मेर गे हे माँ मन ह, अउ माँ, बड़ी माँ, अउ कोन कोन मन गे हे पीछे पीछे से, मोला दिखत नहीं है, याद नहीं है। तो चलो बने रहो आप मन ह, अउ सबके सब एक साथ चल देथे संगवारी हो, तो ना बनत नहीं रहिस हे वीडियो बनात, कोन का दे, कैसे टाइप से, मतलब शूट करे बर अच्छा से ना। अब एदे सब झन खड़े हेबे एदे। अउ चलो आप मन ह बने रहो ओरिजिनल आवाज के थोड़ा से मजा लो, हमू मन जाबो स्टेज में, फोटो वोटो खिंचवाबो। चलो संगवारी हो, संगवारी हो, तो चलो अभी हमन जावत हन फोटो खिंचवाए बर, है ना। सबके फोटो खिंचा गे बारी बारी से, अब बारी हमर मन के, त हमन गे रहे अपन लइका ल पाए बर अउ फोटो खिंचवाए बर। गुड्डू के बड़ी माँ हे पलना झुलाए बर, ऐसे वाला गाना चलही थोड़ा देर बाद, निके आप मन बने रहो वीडियो में, फिर आप मन ला देखे ल मिलही। तो चलो फोटो सेशन हुआ संगवारी, हमन फोटो वोटो खिंचाबो, एक वार्तालाप होवत हे, कदे कदे कर कोन कोन खड़े होइस हे कहिके। अउ सब झन कर खड़े थे, बुआ खड़े, बड़ी माँ खड़े, एक झन बुआ, भांचा मन दू झन नान नान, अउ ये वैदिक ला मैं ले लेंव गोदी में, चाची, अउ एती छोटे बुआ, दीदी, अउ गोदी में हे चेष्टा, अउ छवि, अउ एती अउ बैठे नान नान दू झन लइका। हमन ला, मनो देवरानी के ओकर रिलेशन हरे, वो नहीं पता, ये दबा के बुआ। अब ये देखो संगवारी हो, ये वाला पोस्टर ला लगवाए बर छपवाए, लेकिन लगवाए ही नहीं रहिस भाई, भुला गे रहिस हे। देखो इसने होथे काम काज के घर में, है ना। तो एला फिर अंतिम समय तक लगवाबेच नहीं करिस शायद तक, है ना। अउ एती सब बुआ मन खड़े, मैं मिलवात हूँ आप मन ला, चलो बने रहो। हमर बुआ मन, वो भी देखो एदे। हाय करना वो। का? अउ कहाँ है? बाकी बुआ मन कहाँ है वो? ए देख झन बुआ है, देखा हो। ए संगवारी हम, जोहार संगवारी हम। एमे गाना नहीं सुनाए कहीं। ए देख झन बुआ। संगवारी हो, वीडियो के अगला पार्ट जल्दी आही, सेकंड भाग, है ना, ओमे भी वो धमाकेदार होने वाला है। तो आज के वीडियो बस इतने ही। अभी छट्ठी के कार्यक्रम होगे, खाना पीना चलही, मिलबो अगला वीडियो में। टाटा बाय बाय, राधे राधे, जय जोहार।